त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन ह जावत हवन दसेला देखे ला संगवारी हो। त जल्दी जल्दी अपन काम ला, सुबह सुबह उठ के खाना पीना बनाए हन, नहा धो के तैयार हो गेन, लइका मन तैयार हो गे संगवारी हो। मैं ह तैयार होए बर बचे हवं, त एदे तैयार होथंव जल्दी जल्दी, ओकर बाद हमन ह सीधा निकलबो संगवारी हो। त निकल गेन हमन ह संगवारी हो, देख सकत हो आप मन ह सबो झन गाड़ी में कोसपिच ले हमन ह बैठ गे हवन अउ रास्ता में एदे पहुंच गेन, निकल गेन संगवारी हो। रास्ता देख सकत हो बहुत अच्छा दिखत हे। जाके वहाँ इधर के फेर ज्यादा ऊंचा नहीं है, आय? इधर के ज्यादा ऊंचा नहीं है, फेर अच्छा लगथे। अम्मी, हाँ। ऊंचा रहेगा कैसे पता है? अम्मी, हाँ। ऊंचा हो गए ना, तुमको कैसे होएगा पता है? वो रस्सी है ना, उसको उसमें ऊपर उठाएंगे। अच्छा, ए रावण ला ऊंचा उठाथे रे? हाँ, फिर ना पेड़ को बनाएंगे। त संगवारी हो, मैं त आगे रावण देखे ला, चलो मोर साथ आप मन ह देखू संगवारी हो। त पास से जाके आप मन ला देखात हूँ। अरे, मगर तो एखर नवे सिर हे, त पूछताछ करे के बाद पता चलिस हे संगवारी हो कि अभी बनत हवय, पूरा नहीं होए। त एक सिर लगे नहीं, बाद में लगही संगवारी हो। अभी सिर अलग हे, धड़ अलग हे, पैर अलग हवय, अलग अलग जगह में सब रखाए हे संगवारी हो। अउ 30-32 फीट के बने हवय रावण ह, बहुत बड़े बने हे। त संगवारी हो, हमन ह आए म बहुत हड़बड़ी कर दे हवन, थोड़ा अउ देर से आए रहितेन त रावण ह पूरा बन के तैयार हो गे रहितिस संगवारी हो। अभी आधा अधूरा बने हवय, काबर के हमन ह जल्दीबाजी के चक्कर म जल्दी आ गे हवन संगवारी हो। अगर थोड़ा से भी देर करतेन त एकदम भीड़ बढ़ जतिस संगवारी हो, त एकदम पास से हमन ह आप मन ल देखा नहीं सकतेन, खुद भी नहीं देख सकतेन। त चलो एखर बाकी के हिस्सा ल मैं आप मन ल जाके देखात हूँ संगवारी हो। एखर पेट अउ पैर ह दूसरा तरफ 500 मीटर के दूरी म रखाए संगवारी हो। चलो आप मन ल मैं ह पास म जाके देखावत हवं, कतना बड़े-बड़े बने हवय तेला संगवारी हो। एखर सिर के हिस्सा ल आप मन तो देख रहे हो, अउ पैर के हिस्सा ल देखो संगवारी हो, एखर सामने मैं ह एकदम नाटी टाइप के दिखत हवं, देख सकत हो आप मन ह। पेट ह एकदम बहुत बड़े हवय, 10-20 झन आदमी अमा जही अतना बड़े हवय संगवारी हो। त चलो आप मन ल मैं ह अंदर ल देखात हवं, घुस के देखात हवं। मोर लइका मन ह पहिली ल घुसर गे हवय संगवारी हो, 10-20 झन आदमी आ जही अतना बड़े एक जन बने हवय। एखर पेट ह अउ पैर के हिस्सा ल देख सकत हो कतका बड़े हवय। त सोचो पूरा हिस्सा जब जुड़ही त कतना बड़े एक जन दिखही एकदम संगवारी हो। एखर पूरा जुड़ के तैयार होही त हमर यहाँ कवर्धा म प्रथा हे संगवारी हो कि राजा ही रावण के हर साल दहन करथे। अउ ए साल इतना पानी गिरिस हवय, 2 घंटा तक लगातार एकदम मूसलाधार बारिश होइस हे संगवारी हो। हमन ह थोड़ा देर भी रुकतेन ना, त हमू मन भींग जतेन संगवारी हो। पानी मौसम एकदम खराब हो गे रहिस हवय, तेखर सेती हमन ह रावण दहन ल नइ देख पाएन संगवारी हो। त रात के 9 बजे राजा ह रावण के दहन करिस हवय, बहुत ही अच्छा होइस हवय संगवारी हो। एकदम पेट्रोल डाल डाल के जलाइन हवय, काबर के जलत नइ रहिस हे, पानी में एकदम भींग गे रहिस हवय। त बहुत मुश्किल से रावण के दहन होइस हवय संगवारी हो। हमन तो नइ देख पाएन, काबर के हमन ह घर चल दे रहिन। त संगवारी हो, अब हमन ह घर जाए बर निकलत हन। त जाए से पहिली चलो आप मन ल मैं ह दुर्गा पंडाल बहुत ही सुंदर बने हवय, आप मन ल जाके देखात हव संगवारी हो। बहुत ही विशाल, एकदम बहुत बड़े बने हवय, पूरा कवर्धा म सबसे बड़े बने हे संगवारी हो दुर्गा के पंडाल इधर। त चलो आप मन ल मैं ह जाके देखावत हव का का करे हन, कहाँ जावत हन तेला। ए देख सकत हव मोर पीछे म संगवारी हो, बहुत बड़े बने हवय। चलो आप मन ल मैं ह पास से जाके देखात हव, अंदर जाके देखात हव संगवारी हो। ए उही पंडाल ए संगवारी हो, जेमा पहिली माता दुर्गा के मूर्ति रखाए रहिस हवय, ओह ना जल गे रहिस हवय, खंडित हो गे रहिस हे, त दोबारा ओ रखाइस हवय संगवारी हो। त देख सकत हव संगवारी हो, पंडाल ह अइसे लगत हवय देख के कि जइसे पत्थर ल एकदम तराश के बनाए रहय तइसे दिखत हवय। त चलो, अब मैं ह लइका मन बर मिठाई उठाई ले लेथव संगवारी हो। त एक से एक रंग बिरंग के मिठाई हवय दुकान म भैया के। त संगवारी हो, कलाकंद हम चारों झन के फेवरेट मिठाई ए, त हमन ह 1 किलो कलाकंद ल रख लेथन, अइसे कहिके कलाकंद रखे।